महाराज, अग्निर्ज्योत जेतालाल महाराज, अन्नपूर्णा याडी, सती सामकी माता, दानशूर बामणालाल महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नायकडा, धर्मगुरु योगी डॉक्टर रामराव बापूजी, ये तांडेर नायक, कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे, आसामी, नानक्या मोठे, बेटी जको मारी याडी भेन, आतेसी आए हुए हरिभक्त परायण भजनी मंडळ हमारे प्रकाशजी महाराज, रेवाळ वायाळ पांघरी। आता ये तांडेमाईर कविजन हमारे बाळू महाराज, हमारे जुने गावण्या, ढोलकी वादक हमारे गजू भाऊ आणि यूट्यूब चॅनल हमारे प्रदीप भाऊ देवठाणाकर, संत बापू टीव्ही चॅनल। आज तमेन हमेन सेन कल्पना छ, ये सप्ताह निमित्तेती अखंड हरिनाम सप्ताह किती वर्ष? मालम छे का तमेन? एवढी देख रे छ, कोई हेट देख रे छ। ये कार्यक्रमेन जवळजवळ समजा सप्ताह समजा 50-60 साल पुरे हेगे जे, 60-70 साल एक ते चालत होणं भंडारे। भंडारेन ध्यान बी छेनी वतरा दन वेगे। धन्य केवण लागे न। आज परंपरा कधीतरी प्रकारे नऊ हाती तांडेर माई कायम ठिकाण रखाड मेले सेवालाल महाराजेर भोग भंडारा करेवाळ लोक छे तांडेमाईर। संत क, मज पामर असी काय थोरपण पाहायचे वान पायीबरी बोलायवाळ चलायवाळ सेवा भाया निमित्तेर कारण छु, बोलता बोलता शब्देर अपशब्द वेजाय, मन माफ करियो। आसा शाले ताणे आजेर भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। आज सेवालाल महाराजेरो 287वी जयंती। आता महाराष्ट्र मज कोनी तो पूरे भारत भरेर माई ओरो सुख सोहळा थाटेती साजरो करेर माई आरो छ। ये तमार नऊ हाती तांडेर माईच कोनी तो नानक्यास नानक्यास खेडा विये, बारीक बारीक तांडा विये, ओत सुद्धा सेवालाल महाराजेरो 287वी जयंती सुख सोहळा साजरो करेर माई आरो छ। म भगवानेन प्रार्थना करू छु, भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। नेकी न बदी रे, दोई लडती रे आव, श्वासोश्वास बोल नेकी भाया डळ आव, झूठ मत बोल बदी अंतकाळ वेजाय। सेवा भायारी मर्यामा सोटा तोली आया। बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। महान गीतेश्वरी रामराव महाराज की जय। गुरु लोभिवंत महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। वीणावाळी माओ वेळाली बाली रावे रे। ओ ना मारू भायारी माओ वेळाली बाली रावे रे। बोलो मांडू ज्ञान दे दरे हो राय। करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म संत सेवालाल महाराज। शाबास। वो याडी जगदंबान प्रार्थना, आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। हा। चार खाणी चार वाणी निर्माण करेवाळ तू छी याडी। वाह। जीवजंतुन पोसेवाळ। तू छी। पापीर खंडन करेवाळ। हा, तू छी। सद्भक्तेन मार्ग बतावाळ। तू छी या। तू छी कत्ताणी संत सेवालाल महाराज सरसी कोटारे खोळार माई वाजा वजाय वोत अरदास कीधो, तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। शाबास। तोन विनंती करे बिना कार्यक्रमेन सुरुवात वेनी। हा। बराबर छे, दिवळीर तोन प्रार्थना छ। वाह, वाह, वाह। अबे लोक जुने गावण्या भजन्या केते ते, बंजारो का रहना रान में। खाना उसका पान में। आवस पुन्हा कान में रे। ए गोरमाटी समाजेन भजन काई छ, कीर्तन काई छ, काई कळतो तो कोनी। कोनी। एक एक कुटिया, एक एक पाल हमार जंगलेर माई रेती ती। जरूर, जरूर। परंतु वो सेवालाल महाराजेर कृपा, नाईक साहेबेर उपकार, तमेन हमेन अंधारे माईती एक वजाळे माई लायेर प्रयत्न कीदे। वाह, वाह, वाह। बराबर छ, सेवालाल महाराजेर आंगाडी बी कवी र, हनु कोनी। हा। सेवालाल महाराजेर आंगाडी बी भजन वेतो। वेतो, पण ये थाळी नंगारारो शिल्पकार जर वेतो, हा, तो सेवा भाया। सेवादास महाराज। सेवालाल महाराजेर आंगाडी ती कवी र, वो थाळी नंगारार भजन कीदे कोनी। कोनी, कोनी भिया। परंतु थाळी नंगारारो कोईतरी मालक बणो हुये, तमार हमार सारू उगवणूक कीदो हुये, सेवा भाया। वो सेवालाल महाराजेर उपकार छ। शाबास। करताणी भगवान सेवा भायान दिवळीर प्रार्थना करू छु आणि लगेच भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करे। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। वाह, वाह। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। वाह, वाह। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। वाह, वाह, वाह। कना आयेची रे सेवालाल। वाह। बाबालाल, तोन प्रार्थना छ, तोन आजेर विनंती छ। का ये गोरमाटी समाजेन उगवणूक कीदो, हमेन साहित्य दिनो, आज एकी जागे पर गोरमाटी समाजेन ई बेसेर कळोर। शाबास। बराबर छ? गोरमाटी समाजेन जातू जातू सेवालाल महाराज उपदेश कीदो। कीदो, कीदो। रपिया कटोरो पाणी वखिये, रपियार 13 चणा विये। विये, विये केला। कडबार पुळी पालकीम रिहे, बळदेर सिंग सोनो वेजाय। शाबास। लांबी झाडीन गोरमाटी कामेन जाय, रंगरंगीर बीमारी आहे। हा, हा। बीमारी निदान लाग कोनी, हाडकार ढेर पड जाय। जरूर, जरूर। अन कदाचित ये वाते मारी खोटी वेजाय। हा, तो चांदा सूर्या नरकेम डूब जाय। भाटा हुकिय। हा, संतेरो पण संतेरो बोलू। महाराज केतो तो एकी ठिकाणी रामराव बापू जना जना भजनेर माई, हा, ए जाव भंडारेन जाव। वा। जना गोरमाटीन केतो तो भाषानेर माई दी वात हितेरी केतो तो। को, को, को। जो गोरमाटी मार शब्देर पालन करिये। करिये, करिये। जो गोरमाटी, हा, मार शब्देर पालन करिये, ओन धापन बाटी खराय। खराय, खराय। बराबर छ? हा। जो मार बचलेन हरद रखाड़िये, हा, हा, मारी वात सांभळे, व्यसन फॅशन ठसनेती बाजू वेजाय। वेजाय, वो वेजाय। गोरमाटीन तुरी दाळे पर गडची भरो घी कराय रे गोरमाटी। भाटा हुके पण आपणे संतेरो बोल हुके नी, हुकेवाळ छेनी। वो कधीतरी एक प्रकारे तमेन हमेन माथो टेकेन जागा करगे, शाबास, अन कधीतरी एक प्रकारे तमेन हमेन, हा, दिशा वतागे। करन भगवानेर प्रार्थना छ। हा, हा। हा, मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। मोरेन बचाए वाळो, धारेन थोपाए वाळो। वाह, वाह, वाह। हैदराबादेमा भाया पजायो रे जेरा। भारी गंगारी भाया थोपना को धारा। गोरमाटी समाजेर माई, वा, वा, अवतार लेतानी चलेगो। आगे चलत है गोली, पीछे होत है होत है आवाज। घणे महाराज आये ते। हाव रे। बराबर छ? हाव। आता ये पृथ्वी तले पर, हा, बकम से काई महाराज आये ते। बकम, बकम। आन से डगरगे। चलेगे, चलेगे। बराबर छ? हाव नी। आता रे सर तो कोई आये कोनी। कोनी, कोनी। बराबर छ? हाव। पण आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। कधीतरी एक प्रकारे समाजेन दिशा वतातानी चलेगे। चलेगे, चलेगे। सूरज से किरत बिन पंख उड़ जाए, सूरज जाती रहे लेकिन किरत कभी ना जाए। बराबर छ? वा। आज काई संत वेगे, हा, हजार हजार वर्ष वेगे मरतानी चलेगे। चलेगे, चलेगे। पण तांडेर आदिवचान हा, मंदिर छ। मंदिर छ। हाव। काई विद्वान लोक मरतानी डगरगे, आज 500-500 वर्ष वेरे। वेगे, वेगे। पण एक तांडेर चौकेर माई हा, वंदुर पुतळा छ। वंदुर पुतळा छ। जरूर छ। बराबर छ? हाव। आछो काम करेवाळो कधीतरी एक प्रकारे, हा, पुतळा, नामेर निशानी लार रेजाव छ। वा। जते लगू चांदा सूर्या छ, हा, वते लगू कधीतरी प्रकारे नाम अमर रेवाळो छ। शाबास। उ संत गोरमाटी समाजेर माई आतानी तमेन हमेन कधीतरी प्रकारे दिशा वतायेर प्रयत्न किदो। शाबास। बराबर छ? अतराज कोनी सेवालाल महाराजाजी कार्य काई किदो। काई रे? पारी छोरी रो भाया वेताडू बतायो। जंगले मा सेवा भाया मोरेन बोलायो। एक नंगारा गोराए वाळो। अरे ना तो भाई वाळो कराय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो, तारे ना तो भाई वाळो। वा, वा, वा। एक नाय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो। तारे ना तो भाई वाळो कराय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो, तारे ना तो भाई वाळो। नाय रे सेवालाल। हमारे चालू विषय पर संत बापू यूट्यूब चैनल, ये हमारे प्रदीप भाऊ देवठाणा, उंदुरे सामती 51 रुपया आणि गोर, पण ये पर लख मेले कोनी। झिलकरी जोडीन हमारे प्रदीप भाऊ देवठाणा यूट्यूब चैनल वाळो हमारे भाऊ सामती झिलकरी जोडीन 21 रुपया आणि गोर राहुल राठोड। 51च केरो छूं म। हा, हमारे प्रदीप भाऊ सामती 51 रुपया झिलकरी जोडीन छ और साथोसाथ गोर राहुल राठोड ई ढोलकी वादकेन, हमारे राहुल भियार सामती 51 रुपया भेट दच, भेटी बदल धन्यवाद। ये दोई पिसा माईके वाळेन दो हात्या। का? भक्कम सिस्टीम दिटो, पण आज छेनी महाराज। अरे सप्ताह छे 7 दनेरो। कोनी, अन 15 फेब्रुवारी सोबत ली हिंडा हात्या। असे आवाज जर दिनो तो मिना भरो गळो बेसीन लोकू। हा, हा। बराबर छ। फरगाळ हम येते कोनी, फरगाळ ढेर करोडे रेणू। पण 10 रुपयारच भारी छे नी। हाव नी? पिसा टाइमे पर देते हेणू। हा। हाव काय? आतेर छे। गोरमाटीच काय? हा? बराबर छ, नंबर 1 सिस्टीम मुंडे पुरता कोनी। हा। पण कत्तई त्रास वेनी। हा। आज जवळजवळ चार पाच कार्यक्रम हेगे तरी भी आजच भजनेन आय छा करन वाटरो 7-8 दनेर। हा। ओसो सिस्टीम छ। एकच नंबर। बराबर छ। हा, ये 100 रुपया लिया भियातोन, बादेम दे दे। सेवातच पिसा सारू छेईचा। हा, हा। ये कधीतरी हमारे बाळू भाऊ वंदूर जिवाळा, वा। हमारे गजू भेनोई, वो नेहमी भळूकरच भा महाराज, हमार तांडे में एकणा पग पडे तारो आछो किंवा भला। हाव नी। हमार तांडेरो वंदूर सामळन मा आबेरोणा आवगो। हा। बराबर छ? हाव नी। करतानी सेवालाल महाराजेन एक शेवटेर ओळीर प्रार्थना करूचू। शाबास। आणि लगेच भजनेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू। करतानी, हा, भोळो बालक तारी कर अरदास। गीत गाये सारू भाया बुद्धियाची देस। एक जीवेन बचाए वाळो। धारे ना तो भाई वाळो कराय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो, धारे ना तो भाई वाळो। वा, वा। एक नाय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो, धारे ना तो भाई वाळो कराय रे सेवालाल। मोरेन बचाए वाळो, धारे ना तो भाई वाळो। वा, वा, वा। एक नाय रे सेवालाल। करतानी सेवालाल महाराजेन प्रार्थना, वा। भगवानेर चरणी नतमस्तक मेलतानी, हा। आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात, वा। बराबर छ? हाव नी। मग कार्यक्रम लेर आंगाडी, हाव नी। हमारे ये गजू भाऊ केलागो, हा। हमार तांडेर माई केलागो, वाळ जरी आई तो लोकूती दब जावच केलागो न पर जरी जावच। हाव नी, हाव नी। ओतरा लोक ये तांडेर माई भजन सामळेन रच केलागो। बराबर छ महाराज, मन मालम छ। बराबर छ? हाव। अन आज आदे बी छेनी कच। बराबर, तो महाराज सदेर छेनी काई आज? आदे छेनी के? बराबर छ। महाराज तो एक नंबर भला मेले, बस सुते हूँ, लोक काई करेवा। कोनी, काईतरी उंदर अडचण हे। काई अडचण छे महाराज, मोठ अडचण हेती। हा। हमनी इलेक्शन हेतो आज अडचण हेती। पण इलेक्शन तो आनंदेर वात छे, कोईतरी निवडन आवच भी म्हणून। पण सार दन नाच नाचन कदर गे कोनी काई? म्हणजे निवडन आव नाचेर रच काई? कोनी, डान्स करेर। हावनी। बराबर छ। ओ सेवालाल महाराजेर उपकार छ, ओरे चरणी नतमस्तक मेलताणी आजेरे भजनेर कार्यक्रमेन सुरुवात। बराबर छ। म हानू का केरो छु? का महाराज? तमेन हमेन ये संत कधीतरी प्रकारे दिशा वतावच। हा। अन चुकीर मार्गेन मनख्या जारो होणो, तो अंधारे माईती वजाळेर माई लावच। वाह। वो संत कधीतरी तमेन हमेन मार्ग वताताणी चले हो। शाबास। बराबर छ। संत के कितना पाप हो रहा है जगत में, वाह। अंदाज के बाहर चला, हो गई कृपा संतन की, ये देश अब तक नहीं डला। बराबर छ। तम हम कधीतरी प्रकारे व्यसनेम, फॅशनेम, ठसनेम गुतारे छा, ओर कंती बाजू वे करता संतेर कधीतरी प्रकारे आधार लागच। संतेर कधीतरी प्रकारे उपकार लागच। संतांच्या संगती मिळे मार्गगती, आकळावा श्रीपती येणे पंथी। संत संगत का लाभ घनेरा। जन्म मरण का मिट्या। जन्म मरणेर कधीतरी प्रकारे अंधारो मिटातो म्हणून तो कधीतरी प्रकारे साधुर संगत। मनख्यान एकदा दुर्बुद्धी सुसगी, तो आयुष्य बर्बादी हे शिवाय रेनी। घणे लोकुन दुर्बुद्धी सुसमेली छ। बकम से काई लोकुर आयुष्यरो वाटोळा वेगो। पण जे संतेर पायरीन लागे, संतेर विचार सांभळे, संतेर समागमेर माई रे, जीवनेर कधीतरी प्रकारे उद्धार वेगो रे। बराबर छ? का केरो छ, कती कती काई काई वात तमेन हमेन देख सवाव कोनी। कोनी, कोनी। आते द्यांग, काई काई वात तमेन हमेन देख सवाव कोनी, वो दन समज लेरो की अब कलियुगेन सुरुवात वेगी बा। करन भजन कसा बेती गावडी रोये लागी। ए बापची धरती सुजे लागी। अरे कसा बेती गावडी रोये लागी। बापची धरती सुजे लागी। ए कसा बेती गावडी रोये लागी। बापची धरती सुजे लागी। अरे कसा बेती गावडी रोये लागी। बापची धरती सुजे लागी। कसा बेती गावडी रोये लागी। वा, वा, वा। अरे पापेती धरती धुजे लागी। शाबास। आज कसा बेती गावडी रोये लागी। हा। अन पापेती धरती धुजे लागी। हा। एक एक डोकरी डोकरा कन एक एक खंडी गावडी होती। रेती ती, रेती ती। बराबर छ? हा, वा। अब गावडी छेई चा। गावडी छेई महाराजा। एक संत केमेलो, एकच मोरी हा, हिंडिया डोरी डोरी। गोमतीर लेन गावडी छेनी। छेनी, छेनी, हम छेळीर गोमतीर लाचा। कसेन? खासी खोकला दास जन्मती। छेळीर गोमतीर ती। गावडी ती काय वाच? कसा बेती गावडी रोये लागी। पापेती। आज पापेती धरती धुजे लागी। वा। म हानू का केरो छु? अरे। नारी जाते प भाया वेरो अत्याचार। नारी जाते प भाया वेरो अत्याचार, या बलराया अवतारा लो हिरो चालू पुरा, कुण करी हे विचार। अरे गर्भेम छोरी मरे लागी, पापेती धरती धुजे लागी। हा, कसा बेती गावडी रोये लागी, पापेती धरती धुजे लागी। ए नारी जाते प भाया वेरो अत्याचार। नारी जाते प भाया वेरो अत्याचार, या बलराया अवतारा लो हिरो चालू पुरा, कुण करी हे विचार। अरे गर्भेम छोरी मरे लागी, पापेती धरती धुजे लागी। कसा बेती गावडी रोये लागी, पापेती धरती धुजे लागी। हमारे चालू विषय पर ई भजन सांभळन हमारे राम सोमला चव्हाण ये हमारे मामा सामती 51 रुपया, नामदेव सकाराम राठोड उंदूर सामती सुद्धा 51 रुपया आणि राम सोमला चव्हाण परत, ढोलकी वादकेन 51 रुपया भेट देच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदून सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। आणि ओर साथोसाथ तुळशीराम महाराज, हरिभक्त परायण तुळशीरामजी महाराज वंदुरे सामती सुद्धा 51 रुपया भेट देच, भेटीबद्दल धन्यवाद। वंदून बापूर आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। का केरो छु म, नारी जाते भाया वेरो अत्याचार। वा, वा, वा। अब लरा अवतार लोहीरो चालू पूरा। हा। कुण करिये विचार। शाबास। गर्भेम छोरी मरे लागी। पापेती धरती धुजे। पापेती धरती धुजे लागी। का केरो छी, काळ छ। हा। काई काई वात तमेन हमेन देख सवारी कोनी। हा, हा, कोनी। यदि 10 वर्षेर आंगाडी सोनोग्राफी करायेर वाळा, हा, बोडी किंवा बेटी ले जाते ते दवाखानेर में। ले जाओ, ले जाओ। बराबर छ? हावनी। पछ वो डॉक्टरेन पूछेर ताकत कोनी वेती, हम आभाल सोनोग्राफी करायछा। वा, वा, वा। वो गर्भेर में बेटा छ क बेटी हमेन क करताणी। क, क, क। बराबर छ? हावनी। क करताणी केर ताकत कोनी वेती। हा, कोनी। आवे 4-5 वर्षेती बकम सेकाय लोकून सवय लागगी। हा, बेकार सवय लागगी लोक। वो डॉक्टरेन केरे छ 10,000 ला, 15,000 ला, 20,000 ला। हाव रे, हाव। डॉक्टर साहेबेन केरे 40,000 घ्या। हा, 50,000 घ्या। 50,000 घ्या। मुलगी असेल तर जाऊ द्या। मुलगी असेल तर जाऊ द्या। मुलगा असेल तर राहू द्या, येऊ द्या आमच्या बोकांडी बसायला मुलगा। छोरी जर वेणो नी, हा, तो वर गर्भपात होतं करायचं। जन्मेन होऊन आये देर कोनी, वर काटो होतं। हा, दवाखानेम काढ रे। दवाखानेर माई काढायचं। ई कते तरी तमार हमार हातेती, हा, आज पाप वेरो। पाप वेरो। कसा वेती गावडी रोवे लागी। पापेती धरती पापेती धरती धुजे लागी। वा, वा। वो कधी तरी एक प्रकारे तमेन हमेन जनच गोतम जना जना काई काई वात देख सवा कोनी। हा, हा। वो दन कलियुगेन भयानक, हा, सुरुवात वे जाय। का अतराच कोनी। हा, खटी गाय भाया तारी गवा डोरा लेगे। खटी गाय भाया तारी गवा डोरा लेगे, खुटा खालो करगे सेना भूल थापा देगे। बोल, बोल। अरे नकलीरी गरदी वडे लागी, पापेती धरती धुजे लागी। कसा वेती गावडी रे लागी, पापेती धरती धुजे लागी। नकलीरी गरदी वडे लागी। वा, वा, वा। पापेती धरती धुजे लागी। धुजे लागी। ओरिजिनल मनख्याने काळेर माई हा, किंमत छे। किंमत छे। लबाड धापन खारे। लबाड धापन खारो। राजहंस मोती शिवाय खाणो खातो तो कोनी। कोनी, कोनी, आज राजहंस गाळ वरपरो छ। गाळ वरपरो छ, वर इशेर मोती कुण खारो छ? कागला, कागला। कागला। जे ओरिजिनल भजन्या वेते, लडी झमरका तमेन संभळाते ते। हाव, हाव। झडीर माई, बखाडेर माई पाणी पाडते ते। पाडते ते। बराबर। पाडते। ताकत वो भजनेर माई वेती। वेती, वेती। तर भजनेती बारक्या पातळे खडेन अंगार पकडतो तो, ओतरी ताकत वो भजनेम वेती। वो भजनेवाळेर अब नंगारान हा, जाळा लागे। जाळा लागे। उंदर खतरनाक है उंदर नंगारा। वंदून छेनी अब तारीख खडे। छेनी, छेनी, हमार सरीक वांदर रोजही वच कळते हिंडरेच। एक धन घरची। बराबर छे, जे ओरिजिनल लडी झमरका गायवाळ, एक तमेन हमेन शिस्त बतायवाळ, वागेर पद्धत केवाळ, वो भजन्यान तारीख छे। छेनी, छेनी। ओरिजिनल किंमत संपगी। हवा, हवा। आज लबाड धापन खारो। खारोच, खारोच। बराबर छे? हाव रे। वो काळ छे। काळ छे आज काळ। आज वो खरे मनख्यारो काळ छे। छेनी, छेनी। का केरो छु म? हा। नकलीर गर्दी वडे लागी। पापेती धरती धुजे। पापेती धरती धुजे लागी। वा, वा, वा। अतराच कोनी, हा। आजी का भजनेर माई, हा, साधू संत महात्मा तमेन हमेन दिशा बतावच, एक मार्ग बतावच। बतावच, बतावच। कधी तरी एक प्रकारे चुकीर मार्गेन आपण न जाणू बा। हवा, हवा। बराबर छे? वा। वो कधी तरी एक प्रकारे संत तमेन हमेन मार्ग बतावच। बतावच। मार्ग बतावच। बतावच। वो दिशाती गे तो जीवनेर कधी तरी एक प्रकारे भलो वे जावच। वच, वच। अंधारेर माई गे तो ठोकर लागच, वजाळेर माई रे तो देखन चालतो आवच। हावनी। कारण कसा वेती गावडी हरे लागी। पापेती धरती धुजे लागी। अरे कसा वेती गावडी हरे लागी। पापेती धरती धुजे लागी। ए कलियुगे माई देखा मातारो कालो। अरे कलियुगे माई काई मातारो कालोळा, लोक मुंडे पर मीठो बोला, पेटे माई गाळो। अरे भाई बोल। मारी याडी ओ ढावले के लागी, पापेती धरती धुजे लागी। कसा वेती गावडी रे लागी, पापेती धरती धुजे लागी। लोक मुंडे पर मीठो बोला, पेटे माई गाळो। वा, वा, वा। बराबर छे? वा, वा। ए, आता ये वात तमेन हमेन काई काई वात देखेन मळच। हा, मळच, मळच। बराबर छे? हावनी। ओ धन्य केणू लागे सेवालाल महाराजेर। वा। धन्य केणू वो भीमा नायकेन, वो धर्मण याडी। शाबास रे, एकच नंबर। बराबर छे? हावनी। भीमा नायक तप किदो। हा, धर्मण याडी घर घर जप किदी। वंदुर जोड र, तालेन तोल र। बराबर छे? हा, जपी तपी र लो। जपी तपी र, वंदुर उदरेम सेवालाले सरीको।